सुन तो। हाँ। मैं ओती ले आत हवं, त मैं आके खाना खाहां, ठीक हे? त पूजा ला कर लेते नहीं जी। ले ना, मैं आत हंव, तहन कर लेहां, ठीक हे? त एक कनी तो लागी, पूजा कर ले, फिर जाबे। ले, मैं आत हंव। रोज के छाले आदमी के बढ़िया पूजा पाठ ला करतिस ते कहाँ पाबे, बस खवई। अउ इहाँ जात हंव, उहाँ जात हंव, हमेशा बात ला टाल देथे भाई, पूजा कर कहिबे त। आ गे जी। हाव, दे खाना दे। ले ना त पूजा ला पहले कर ले। ले ना, मैं खा लेहां, शाम थोड़ा टाइम में कर लेहां। वाह, त एक कनी तो लागी, पूजा ला कर लेते तहन खाते। ले ना, मैं कर लेहां, तो भूख लगत हे थोड़ा। तो तैं कहे रहे ना आगे पूजा करूँ कहिके। हाँ, ले ना, भूख लगत बहुत जोर होगे। ले ना, ना वो। अरे रुक ना जी, लानत हंव, एदे अगरबत्ती ला जलात हंव। अरे जल्दी लान ना, काम म जाना हे, भूख लगत हवय। थोकन बस एदे हो जाही पूजा तहन लानत हंव। अरे पूजा पाठ ला छोड़ तोड़, मोर काम म जाना हे, जल्दी लान, भूख लगत हे। हाँ, आवत हंव एदे जल्दी। आओ जल्दी लान। अरे लान, अरे जल्दी, टाइम होवत हे, 11 ज्यादा होवत हे। एदे, एदे, एदे। पूजा पाठ, पूजा पाठ, कतना टाइम होगे? हाँ जी, त तू हा पूजा नहीं करे। देख, देख पहली के बज गे, जाए बर टाइम होवत हे। खाली पूजा पाठ, पूजा पाठ। अगरबत्ती तो जलात रहेंव जी, का हो जातिस, थोकन टाइम में खा लेते, त तोला तो कहत रहेंव पूजा कर दे कहिके। अरे त काम म जाना हवय। ले ठीक। दिमाग खराब कर, खाली पूजा पाठ, पूजा पाठ, दिन रात पूजा पाठ। ले जा ओती। अउ टिफिन जोर देबे। हाँ। आई बहिनी कजाला, आ बइठ। अब्बड़ दिन बाद आइस बहिनी। सही म तहूँ अब्बड़ दिन बाद दिखेस। दिखेस, घर म आबे तब ना दिखहूँ। त तोला आना चाहिए। कइसे करबे रे, घर के काम म ना व्यस्त हो जाथन त नहीं आ सकन। बढ़िया? हाँ, सब बढ़िया। हाँ। हाँ, बढ़िया। ले खाना दे वो। खाना? हाँ। हाँ, आत हंव ना जी, देहूँ तहन। अउ बता, सब बढ़िया ना? हाँ, सब बढ़िया। हाँ, अउ जल्दी दे ना। हाँ, खाना। आत हंव, थोकन रुक ना। तुँहर यहाँ के मन हा नहा के आइस हवय अउ सीधा खाना मांगथे, पूजा उजा नहीं करा का जी? का बताओं बहिनी, बस काम काम, दोस्ती यारी, जब भी कहि दे पूजा कर दे, त नहीं खाना दे, जब भी कहि दे पूजा कर दे, त नहीं, मैं जात हंव काम म। बस अतनेच, कभी पूजा पाठ म ध्यान नहीं दे। हमर यहाँ के तो मस्त हे या, आही नहा के तुरंत पूजा करही। बढ़िया हे बहिनी, मैं तो कहत कहत थक गेंव, पूजा कर दे जी, पूजा कर दे, बाद म करूँ कहिथे भाई, अउ बाद म करूँ कहिथे, तहन भुला जथे। हमर यहाँ के नहीं भुलाय, अउ मस्त पूजा करथे। अउ तो अउ, मैं पूजा करथंव त मुही ला मारथे बहिनी, अब काय दुख ला गोठियावं मैं हा। बोले कर ना, पूजा उजा करे कर। कतेक ला बोलबे बहिनी। पूजा करना। ऐ छाले बहिनी, कतनो कहिले कोई गुण ले ना रे। खाना दे, हाँ, आत हंव। आत हंव। हाँ। बइठे हस बहिनी? हाँ, बइठे। मत जा दे हंव। अउ बता। का सब्जी बनाए हस? मैं आलू बड़ी। हाँ। हाँ, तुँहर घर काय सब्जी? हमर घर फूलगोभी आलू बनाए। हाँ, बढ़िया। लइका ह रोत होही, मैं जात हंव। हाँ, ठीक हे। सुन ना बहिनी, तुँहर मन के 2 साल होगे, कइसे लइका नहीं होय? नहीं आय का? अब का करंव बहिनी, सबे चीज ल तो करके देख डरे हन, अब भगवाने भरोसा हवय। हर मंदिर, सब मंदिर म जाके देख डरे हन, फिर भी अभी तक मोर कोख इतना सुन्ना हे, पता नहीं भगवान कब हमरो मन के घर ला खुशहाली से भरही। रखही बहिनी, एक ना एक दिन पूजा पाठ करे कहिबे ओला रखही। ले मैं तभे जात तो कहिथंव बहिनी पूजा पाठ कर जी कहिके, लेकिन पूजा पाठ म कोई ध्याने नहीं दे, अकेला मइच कतना ल करहूँ बता ना। बोले कर ओला बहिनी, समझाए कर ओला, हैं? हाँ बहिनी। ले मैं जात हंव। हाँ, अउ आबे ना? हाँ। हाँ। ले मैं जावत हंव। कहाँ जात हस? काम म रे। मैं तोला कहे रहेंव ना आज गिरौदपुरी जाबो कहिके। आज नहीं जान, अभी बहुत टाइम हवय। का बा? अगले साल जाबो। अगले साल, अगले साल कहिथस जी। देखत हस घर में एक झन लोग लइका नहीं होय, जाके कम से कम एक बार पूजा करके आ जाते। ले ना, अगले साल जाबो, अभी बहुत टाइम हवय। अगले साल, अगले साल। बिहन्ने बिहन्ने ले कोन मनहूस के शकल देखे ल मिल गे बांझ। 2 साल होगे लइका नहीं होत एखर जाने। अउ देखत हस मार कइसे सेखी के मारे साड़ी ल पहिन के अउ सिंदूर ल कतका भर के खड़े हे। सब करनी के फल हे बे। पूजा पाठ के नहीं करे तेखरे फल हरे। हाँ, अउ सब करम के फल हे वो। ओखर डउका आही सीधा नहा के खात हे, टहल जात हे, ना पूजा ना पाठ। ले चल, हमन कहाँ शकल देखत खड़े ही। बहिनी। भैया, हाँ भैया, आप मन कोन? मैं गिरौदपुरी जात रहे हों। हाँ। त रद्दा म तोर घर दिख गिस बहिनी, त पानी वानी का आसरा मिल जाही कहिके यहीं आ गे हों। ले भैया, ठीक है, मैं लात हूँ ना। हाँ। ए दे भैया, हाँ, मैं पानी लेके आत हूँ। हाँ। हाँ। मोर मन तृप्त हो गे बहिनी, तोर हर मनोकामना पूरा होय। भैया, अरे, भैया कहाँ चल दिस? दिया? दिया तो मैं जलाएच नहीं हूँ। भैया कहाँ चल दिस? बाबा, मैं धन्य हो गेंव बाबा, तैं मोला दर्शन दे देस। अइसे मोर मनोकामना ला भी पूर्ण कर दे बाबा। माल जात रे। हाँ यार, एक नंबर। अबे सुनत हस? हाँ, बता ना। वो गांव में ना का चीज होने वाला है प्रोग्राम, तो तोला बता है कि नहीं बता है रे? मोला नहीं बता है भाई। चल बे, नहीं बता होही, दुनिया भर के आदमी जाना, तोला कैसे जानकारी? तो और मूल सुनत है यार। कब है यार? अरे काल हे कहत रहिस रे। तो चलबो। हाँ, अब एक ठा बात सुने बे। हाँ। हैं? का चीज? अबे वो नील किथे ना। हाँ, हाँ। हाँ। ओकर 2 साल हो गे शादी होय। हाँ, ओकर अभी लइका नहीं होय। ओकर जगह मैं रहितेंव तो साले ला अभी चार ठन लइका हो जातिस 2 साल में बे। हाँ, सही बात है ना? एकदम, हाँ। साले ल देख ले, दू अभी तक एक झन नहीं होय। गऊ भाई, मोर डौकी रहितिस ओइसना ना, मैं बतात हँव ना रे, चार झन हो जातिस अभी ले। हाँ, तो कहाँ लगे? कैसे रे? नहीं, सही बात है। अबे, ओला ना मार दे। ना मार दे। साले में कुछ कहीं होवय नहीं, तइसे लगथे मोला, है ना? मोला बला ली। त? सही बात है। देख ना। तर देख लेन भाई, तहीं सोच ना रे भाई। 2 साल हो गया यार, लइका 2 साल, 3 साल, पता नहीं होही धन नहीं होही त। पता नहीं। वो साले ले एक चेकअप करवाना चाहिए, वो डॉक्टर आव रे। हाँ, हाँ। ओकरे मर जाना चाहिए ना भाई। भाटापारा म तो आथे गा। हाँ, हाँ। मंगलवार के। मंगलवार के। साले ना मरते हैं भाई, चला। कोई मतलब के नहीं है। नहीं है ना। मोला ना मर्द कहत हवय। डौकी के चक्कर म मैं अपन दोस्त यार मोर सब बेइज्जती करत हवय। ओला बताहूँ अभी, रुक जा। साले, तोर सेती पूरा गांव भर म मैं बदनाम होवत हंव। मैं का बदनाम करत हंव? का देखे नहीं है? 2 साल हो गे, लइका नहीं होय एक झन। मोर का गलती कि लइका नहीं होत हे? मैं कुछ करत हंव का? साले, तैं खुद बांझ हस, 2 साल हो गे, घर म एको कन लइका के किलकारी नहीं गूंजत हवय, समझ गे? एमा मोर का गलती जी कि लइका नहीं होत हे? अरे, कौन लड़त हस? है ना? दिमाग खराब करत हवय। उठ तैं हो। आ, छोड़ ना जी। तोर सेती ना मोर गांव भर म बदनामी होय हवय। हाँ। तो उठ, तू खड़ा हो। हाँ? खड़ा हो। निकल मोर घर ले। दूसरा लाहूं मैं। हाँ, निकलबे कि नहीं? अभी निकल। निकल। त अइसे काबर करत हस जी? मोर कोई गलती नहीं है जी, मोला छोड़ दे। मैं कहाँ जाहूँ? त निकलबे कि नहीं? त कइसे गोठियात हस जी? मैं कहाँ जाहूँ, बता ना तैं। तैं कहूँ जा, मैं नहीं जानंव, जहन्नुम म जा, तैं निकल, निकल। बांझ साले, निकल तैं ह। हेलो बाबू, आवा जी। एला काबर लानेस काका? काबर लाने हे? काबर तुमन लड़ई झगड़ा होत हे जी? बाहर पर बिचारी रोवत बइठे हवय। 2 साल हो गे, अभी तक के लइका नहीं होय हवय। ठीक हे गा, 2 साल लइका नहीं त का एकरे हाथ बात हे का? वो तो ऊपर वाले के हाथ बात हे जी। हाँ, ये बिचारी ल काबर मारत पीटत हस? लइका बच्चा नहीं कहिके। एकर सेती मोला मोर दोस्त यार मन कतना सुनावत रहिस हवय ओती गली म। सुनावत रहिस, वो बात सब ठीक हे का, त एकरे हाथ बात हे का? भाई, वो ऊपर वाले के हाथ बात हे। एक बार कम से कम गिरौदपुरी बाबा के धाम के दर्शन करके आ जाओ। तुंहरो सबके जब मनोकाम पूरा करत हे, तुंहरो मन के मनोकाम पूरा करही। एक बार कम से कम गिरौदपुरी जाओ, दर्शन करके आओ। सुने बाबू, एक बार दर्शन करके आ जाओ, ठीक हे? अउ लड़ई झगड़ा मत हो, मैं जात हंव, ठीक हे? हाँ, हाँ। हाँ। मोला माफ कर दे जी। मैं ही कुछु नहीं करे हंव, ओतेक दिन ले न पूजा, न पाठ, न कहीं, न कुछु नहीं करे रहे हंव। दोस्त यार के चक्कर में मैं ही तोला मार परे हंव। मोला माफ कर दे बिजी। अरे बाबा हवय, जाबो दर्शन करे गिरौदपुरी। ठीक है, मैं जो भी गलती करे हंव, मारे पीटे हंव, मोला माफ कर दे। तोर कोई गलती नहीं है। भले ही देर से समझस, लेकिन समझस। मैं तो रोज कहंव ना कि पूजा कर जी, पूजा कर। भगवान हमरो किस्मत ला अच्छा लिखे हे, हमर घर में भी खुशहाली जरूर आही। हाँ। हम एक बार जरूर गिरौदपुरी जाबो। हाँ। वहाँ सबके मनोकामना पूर्ण होथे, हमरो मन के मनोकामना पूर्ण होही। हाँ। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। गिरौद वाले बाबा गुरु घासी के, गिरौद वाले बाबा गुरु घासी के। चलाओ जल्दी। आओ। चल। चले? चल। कहाँ जात हव जी? ए दे। कहाँ? गिरौदपुरी जाथन बाबा। गिरौदपुरी? हाँ। ओ, चला, बहुत अच्छा, अच्छा, बढ़िया बात है। हाँ, साहब, ए दे। का नवा नवा गाड़ी ले हस का? हाँ, हाँ। अच्छा, दर्शन करे जात हव? हाँ। बढ़िया दर्शन करके आहू, मस्त है। हाँ, हाँ, बढ़िया, हाँ। बढ़िया, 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 बढ़िया। हाँ। ठीक है, बढ़िया, अच्छा है। ठीक है, ठीक है। जाओ, जाओ, जाओ।